एरी मर्द के होते बीर कमावे, फूकेगा संसार मन्ने। मर्द के होते बीर कमावे, फूकेगा संसार मन्ने। कि मैं भी गेल्यां चालूंगी पिया, मत रोके भरतार मन्ने। मर्द के होते बीर कमावे, फूकेगा संसार मन्ने। मर्द के होते बीर कमावे, फूकेगा संसार मन्ने। देखे मैं भी लकड़ी, अरे मैं भी लकड़ी काटूंगी पिया, रह के तेरे साथ घेर मां। और ये औरत का, ये औरत का फर्ज नहीं घणा, आजा फर्क बात के मां। देखे ना इतनी कमजोर पिया, घणी ताकत मेरे गात के मां। और बोझा भारी तेरी के नामी ना, तेरी जबर कुल्हाड़ा चले नहीं, तेरे छाले पड़े हाथ के मां। जबर कुल्हाड़ा चले नहीं, तेरे छाले पड़े हाथ के मां। मैं हट्टी कट्टी पड़ी रहूं रे। रे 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 रे। मैं हट्टी कट्टी पड़ी रहूंगी, समझ लई बेमार तन्ने। ए तेरे पे, दिख तेरे पे, दिख तेरे पे लकड़ी कटवाऊं, इसना करिया रोजगार मन्ने। तेरे पे लकड़ी कटवाऊं, इसना करिया रोजगार मन्ने। ओ, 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 पिया जी। हाँ सावित्री। कुछ लकड़ी तुम काटोगे, कुछ मैं काटूंगी, शायद तुम्हारा काम जल्दी निपट जाएगा। सावित्री। हाँ। ये ऐसे ऐसे शेर हैं जंगल में, तेरी कसम, मैं तो लेकर के कुल्हाड़ा पेड़ पर लकड़ी काटूंगा। अच्छा। और मैं ऊपर से लकड़ी काट करके डालूंगा, वो तुझे बीननी पड़ेगी, चुगनी पड़ेगी। ओहो। लेकिन बेरा ना, मैं लकड़ी काटता रहूंगा, तेरा ये भक्षण कर जाएंगे जब तक। लेकिन पिया जी, आजकल के इन शेरां ने एक पौवा देके वापस भगा दियो जंगल तै। ऐसे शेरां ने? हाँ। अगर ऐसे शेरां ने एक बोतल दे देगी, फिर तो काम हो जाएगा जुगाड़। अपनी बात कह दे जल्दी। सुन ले मेरी बात। दिखे कुछ तू काटे, अरे कुछ तू काटे, कुछ मैं काटूं, जल्दी काम निपट। 111 रुपए। हरिराम भेड़ी जी इस रागनी पर खुश होकर के 111 रुपए दे रहे हैं। हरिराम जी का बहुत बहुत धन्यवाद। और पहले भी काफी पैसे दे चुके हैं और 100 रुपए और इस रागनी पर, 200 रुपए इस रागनी पर और दे रहे हैं मेरे परम आदरणीय बड़े भाई, मेरे पड़ोसी गांव के रहने वाले आदरणीय अशोक कुमार फागना जी, ठेकेदार जी, गांव बहरोला से, कामधेनु सरिया, जो कि 200 रुपए और दे करके हमारी पार्टी का सम्मान करते हैं। भाई का बहुत बहुत धन्यवाद। एक बात और पूछना चाहती हूँ पिया जी। कौन सी बात? कि आपको मुझे अपने साथ ले जाने में परेशानी क्या है? परेशानी ये है कि मेरे होते हुए तेरा कमाना उचित नहीं है। लेकिन मैं भी तो पूरे घर में खाली रहती हूँ। मैं बाहर से कमा करके ले आऊंगा। जो औरत होती है वो घर की गृह लक्ष्मी होती है, और तेरा तो इतना काम ही बहुत कि मेरे बूढ़े अंधे माता पिताओं की बखूबी से सेवा करती है। इतना ही फर्ज बहुत तेरा। और मैं तेरे से इतनी ही बात कहता हूँ कि मेरे माता पिता की सेवा करते रहे, मेरे लिए तेरी सारी यही कमाई है। अच्छा। हाँ। सुन लीजिए मेरी बात। ये बात तो तेरी ठीक, लेकिन इस बात के लिए नहीं कहा। मैंने पहले बताया कि जो औरत होती है घर की गृह लक्ष्मी होती है, घर के काम काज के लिए होती है, बाहर के लिए नहीं। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कहते हैं। सुन ले। इस रागनी पर खुश होकर के परम आदरणीय मेरे बड़े भाई प्रदीप कुमार दायमा जी, प्रदीप कैसेट सेंटर भिवाड़ी से इस रागनी पर खुश होकर के 1100 रुपए देकर के हमारी पार्टी का सम्मान करते हैं। एक बार जोरदार ताली हो जानी चाहिए भाई के लिए, जोरदार ताली।